संगवारी हो, काम से घर पहुंचे के बाद मैं तुरंत अपन दोस्त के साथ निकल पड़थों शाहरुख खान के जवान मूवी देखे बर, जेला देखे बर मैं बहुत एक्साइटेड अउ बहुत लेट भी हो चुके हूँ। फिर हमन जल्दी स्वरूप टाकीज में पहुंच गेन। गाड़ी ला पार्किंग में पार्क करे के बाद हमन फुल एक्साइटमेंट के साथ जवान मूवी देखे बर टाकीज में घुस गेन। जिहां हमर मन के इंतजार हमर दू संगवारी अउ करत रहिस हे। हमन लकर धकर अंदर घुसेन त हमन ला पता चलिस कि पिक्चर तो चालू हो चुके हे। हमन जल्दी अपन अपन सीट पकड़ के बैठ गेन अउ फिर पिक्चर देखना चालू कर देन। जरा लंबी सांस लो, लंबी सांस छोड़ो। तो बनती है ताली। ये जबरदस्त पैसा वसूल पिक्चर ला देखे के बाद हमन घर के ओर निकले बर तैयार हन। गाड़ी के पास पहुंचे के बाद पता चलथे कि भूपेंद्र भाई ला हमर गाड़ी ढकेले के नौबत आ गे हे। घर जावत जावत हमला आगू में दिखथे कि कुछ लाइट बुगुर बुगुर बरत हे। आगू में जाए के बाद पता चलथे कि यहाँ तो दही हांडी होवत हे। हमन कुछ देर दही हांडी के फुल मजा ले हन अउ थोड़ा ही देर में एक झन लड़का लटक के दही हांडी ला फोड़ भी दिस। दही हांडी के फुल मजा लेके बाद हमन घर जाए बर निकल गेन। त मोर अइसने कचर कचर ला सुने बर अउ कॉमेडी वीडियो देखे बर मोर से जुड़े रहो अपन सब्सक्राइब करके।